कहाँ हस जी हेमचंद? या ते हरस जी महेश, ले बैठ। बता, सब बढ़िया? त कइसे आना होइस जी महेश? का दुख ला बताबे, अब गली खार मन ला जानतेच हस, सबो डहार चिखला चिखला, पानी मन बोहात हेवय। अब हमर गांव के घर के मन पानी भरे जाथे, त बहुत दूर जाय ल पड़थे हमन ला, इही मन दुख ताय दे। इही समस्या गा हमरो, ये देख न गली खोर पूरा चिखला म भरे। त चल सरपंच कर लाबो। चल ना। मल्लिन के जो सड़क बर पैसा निकले रिहिस, तेकर वसूली होगे ना? होगे, होगे। ठीक ठाक चलत काम? ठीक ठाक। अउ तोर लछनपुर वाला? हाँ, वो 10,000 घपलत में 20,000 बस काम हो। 1 लाख होय रिहिस टोटल वो? हाँ, 1 लाख। ठीक। जय सतनाम सरपंच। या, जय सतनाम भैया हो। कइसे आना होइस हेमचंद? काम से आन थोड़ा। त काय काय काम लेके आए हो जी? गाँव खार ला जानत हस सरपंच, सड़क म पूरा चिखला मन ह हवय, अउ पानी भरे बर बहुत दूर जाए लगथे। अब जात सगे के जितवा दे हन, अब कइसे करत हस बताव गा। देख हेमचंद, अउ तुहूँ सुन महेश, अगर तुमन दोनों कोई 2 लाख रुपया दुहू, त मैं तुंहर गांव गली म सड़क बनवा दुहूँ, बिजली पानी भी व्यवस्था करवा दुहूँ। हमन जात सगे के तो सरपंच बना दे हन, त हमरे मन जगह रिश्वत लेबे? या तुहला दू चार वोट म सरपंच बने में जी। अइसे नइ बने सरपंच, बात ल ऊपर तक लेग, हाँ। मोला ऊपर के धमकी देत हस, कतका पहुँच वाले ना, जावा कहाँ जाहू ते, उठा के फेंका मन ला रे। ये सारा सरपंच ला ना। आवत रही। ए दई, साला बेटा सरपंच ला मारू रे, कमरा म धांध के मारो मन ला रे। देखा आपने लापरवाही का नतीजा है।